अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। पहले बात गए पटेला रे सहची टाइट सामान भइल खोखा छितर के गुर्दा बिना जइसे केला रे हम नाही जननी ऐसे होला हनीमून रे हम नाही जननी ऐसे होला हनीमून रे कि मुआना मार के कोइले बसुन दुनु बैलून रे कि मुआना मार के कोइले बसुन दुनु बैलून रे भइल सामान पूरा करिया सिकंदर मोरा तुरले बदेहिया जैसे टूटे घर के नदिया हो धरे कंधन के जागर रहे जुनून रे धरे कंधन के जागर रहे जुनून रे कि मुआना महार के कोइले बसुन दुनु बैलून रे कि मुआना मार के कोइले बसुन दुनु बैलून रे गवने के रतिया तकिया दिल बात धुन रे कि मुआना मार के कोइले बसुन दुनु बैलून रे कि मुआना मार के कोइले बसुन दुनु बैलून रे। सावन रिकॉर्डिंग स्टूडियो लाल बेगिया।